उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होइस बस्तर आदिवासी विकास बैठक। पीएम आवास योजना ला जल्द पूरा करे के संग-संग विकास कार्य के रूपरेखा तैयार करे म सदस्य मन से ले गिस सुझाव। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में आज बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बैठक होइस। एमा बस्तर में शांति, सुरक्षा और समृद्धि लाय बर विकास कार्य ला गति दे के संबंध में सुझाव दे गिस हे। बैठक में स्वास्थ्य विभाग, एनएमडीसी डहार ले सुपर स्पेशलिटी अस्पताल के निर्माण के ऊपर भी चर्चा करे गिस। संगे संग पिछला बैठक के एजेंडा के ऊपर का प्रगति हे, ओकरो भी जानकारी बैठक में साझा करे गिस हे। बस्तर के सभी जिला में प्रमुख पर्यटन केंद्र में पर्यटन क्षेत्र के विस्तार के बारे में भी सुझाव दे गिस हे। उहें, कैबिनेट मंत्री मन डहार ले भी ए बैठक में अलग-अलग प्रकार के सुझाव सामने आए हे, जेकर ऊपर मुख्यमंत्री ह तत्काल कार्रवाई करे के भरोसा दिवाइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बस्तर पहुंचे के बेरा म मुख्यमंत्री के पारंपरिक तरीका से होइस स्वागत। आदिवासी लोक नर्तक दल मन डहार ले करे गिस मनमोहक प्रस्तुति। बस्तर विकास प्राधिकरण के बैठक म बस्तर पहुंचे के बेरा में मुख्यमंत्री के पारंपरिक रूप से स्वागत करे गिस। उनला गौर से मुकुट पहना के स्थानीय लोगन मन मुख्यमंत्री के अभिनंदन करिन। चित्रकूट पहुंचे के बेरा में जनजातीय लोक नर्तक दल मन आकर्षक प्रस्तुति भी दीन और मुख्यमंत्री के स्वागत में अलग-अलग प्रकार के पारंपरिक गीत प्रस्तुत करिन। प्रसिद्ध पर्यटन स्थल चित्रकूट में बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बैठक रखे गे रिहिस हे। एखर थीम विशेष रूप से पर्यटन ला बढ़ावा दे के प्रति केंद्रित रिहिस हे। ए बैठक म सातों जिला के जनप्रतिनिधि और स्थानीय अधिकारी मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह आज महालेखाकार मुख्यालय म अंकेक्षण परीक्षा सप्ताह के करिन उद्घाटन। किहिन कि बजट म सबले ज्यादा होथे अंकेक्षण के महत्व। लेखा परीक्षा सप्ताह आज से शुरू हो गे हे। छत्तीसगढ़ महालेखाकार के कार्यालय डहार ले शुरू करे गे लेखा परीक्षा सप्ताह में राज्यपाल रमेन डेका ह उद्घाटन समारोह में किहिन कि लेखा परीक्षण के सबसे ज्यादा महत्व बजट के संबंध के काम में होथे। एमे कोई भी प्रकार की गड़बड़ी यदि होथे तो ओखर लेखा परीक्षण में तत्काल निगरानी करे जा सकत हे। राज्यपाल ह किहिन कि महालेखाकार परिषद कार्यालय के जुड़े अधिकारी मन के ये जिम्मेदारी हे कि मन हर विभाग के बजट के निगरानी करें और जहां कहीं भी कोई गलत प्रकार के खर्च होहे या भ्रष्टाचार या गड़बड़ी हे, ओला उजागर करके सरकार के जानकारी में लावें। एकरे सेती लेखा परीक्षा सप्ताह के आयोजन करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली के धान खरीदी केंद्र म किसान मन करिन विरोध। अनावरी अउ गिरदावरी के अनुसार ही किसान मन से धान खरीदी करे के रखिन मांग। मुंगेली के टेमरी धान खरीदी केंद्र म किसान मन आज धान खरीदी में गड़बड़ी के बात ल लेकर के आंदोलन करिन। ओमन के नारेबाजी के बाद किसान मन के कहना रहिस हे कि अनावरी और गिरदावरी डेटा के अनुसार खरीदी होवत हे, जेकर विरोध करना हे। प्रति एकड़ 21 क्विंटल धान के बजाय 16 क्विंटल धान के खरीदी करे के भी ओमन आरोप लगाइन। खरीदी केंद्र प्रभारी, जिला के प्रशासनिक अधिकारी मन के ऊपर भी धान खरीदी की नीति में गड़बड़ी के आरोप लगात किसान मन चक्का जाम के भी स्थिति पैदा कर दीन। एखर बाद तत्काल अधिकारी मन आकर के किसान मन से चर्चा करिन। मौका में सुरक्षा बर पुलिस के इंतजाम भी करे गे रिहिस हे। किसान मन के कहना है कि अनावरी या गिरदावरी रिपोर्ट के अनुसार ही धान खरीदी होना चाहिए, काबर कि कहीं-कहीं रकबा के बारे में जानकारी में अंतर भी देखे बर मिलत हे। उहें, टोकन प्राप्त करने के 7 दिन के अंदर किसान मन ला भुगतान के व्यवस्था भी करना जरूरी हे। एकर संबंध में किसान मन के मांग रहिस हे कि ओमन ला भुगतान के संबंध में कभी भी विलंब के सामना करे के स्थिति झन पैदा करे जाए। कुणाल पांडे, मुंगेली के तहसीलदार के कहना रहिस हे कि फिलहाल किसान मन से बातचीत करे गे हे, ओमन के जो भी मांग या आरोप हे, ओकर जांच करे के बाद उचित कार्रवाई करे जाही। सरकार ने जो अपने घोषणा पत्र में वादा किया था चुनाव जीतने के पहले कि 21 क्विंटल प्रति एकड़ किसानों का धान खरीदेंगे, अब जब चूंकि किसान का धान खलिहानों से घर में आ गया है और ये लोग जो आज अचानक एक दिन खरीदी 21 क्विंटल से किया, आज अचानक फरमान जारी होता है, वो भी ऐसा कोई लिखित में नहीं बता रहे हैं ये लोग कि शासन ने जारी किया है। ये कह रहे हैं कृषि विभाग का जो औसत उत्पादन निकाले हैं 16 क्विंटल, 15 क्विंटल, उसके आधार पे हम खरीदी करेंगे। मैं पूछना चाहता हूँ, पूर्ववर्ती सरकार 1 नवंबर से धान खरीदी करती थी और किसान के पास अर्ली वैरायटी का जो धान है वो भी पक कर तैयार हो गया था 1 तारीख को, लेकिन जबरन 15 दिन लेट किए। लेट करने के बाद सरकार जो है, तुगलकी एक फरमान जारी होता है, वो भी कोई सील साइन के नहीं, सिर्फ एक अनावरी रिपोर्ट के आधार पे ये कहना कि किसानों का उत्पादन प्रति एकड़ 16 क्विंटल है, ये बिल्कुल किसान के साथ नाइंसाफी है। सरकार की मंशा धान खरीदी करने की नहीं है, साफ साफ बोल देना चाहिए कि हम 16 क्विंटल से अधिक खरीदी की स्थिति में नहीं है। लेकिन किसानों को ऐसा फर्जी आंकड़ा और डाटा के आधार पे अचानक खरीदी में ऐसा फरमान जारी करना, ये किसानों के साथ विश्वासघात है, धोखा है। भारतीय किसान संघ जो है, इसका घोर विरोध करती है। सरकार अपने वादे के मुताबिक 21 क्विंटल प्रति एकड़ धान खरीदी करे और आनावारी ही करना था तो धान कटाई के पहले आनावारी रिपोर्ट जारी होना चाहिए था। औसत उत्पादन धान खरीदी करने के पहले सरकार को डेटा जारी करना चाहिए था। ऐसा परेशान न करें। वही माने 16 कुंटल खरीदना, 21 कुंटल ना खरीद के, और पूजा जो आया था रिपोर्ट ना, उसे सही ढंग से धान खरीदे। अनावरी और गिरदावली के हिसाब से 21 कुंटल खरीदना चाहिए शासन ला, वो 16 कुंटल खरीदत हे भैया। इसी वजह से हम लोग चक्का जाम किए थे कि 21 कुंटल खरीदा जाए। खरीदी को लेकर किसान और सोसाइटी प्रबंधक के बीच गलतफहमी की स्थिति पैदा हो गई थी, जिसके कारण 21 क्विंटल धान नहीं खरीदा जा रहा है करके आक्रोशित किसानों द्वारा चक्का जाम की स्थिति उत्पन्न कर दी गई थी। प्रशासन की टीम मौके पर पहुंची, हमारे द्वारा किसानों को समझाइश दी गई कि सभी से 21 क्विंटल धान खरीदा जाएगा, जिसके बाद किसान संतुष्ट हो गए हैं। वर्तमान में धान खरीदी सुचारू रूप से चालू कर दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। देवभोग म तहसीलदार ह 825 बोरा अवैध धान ला करिन जब्त। पिकअप वाहन ला घलो राजसात करे गिस। दूसर राज्य से धान के परिवहन रोके बर मिले हे शासन के निर्देश। गरियाबंद जिला में देवभोग के तहसीलदार जितेश देवांगन ह अवैध धान ला जब्त करे के बड़े कार्रवाई करिन हे। जानकारी मिले के मुताबिक, जैसे ही अवैध तरीका से धान यहाँ बेचे बर लाए जात रहिस हे, वो पिकअप गाड़ी के जांच करके तहसीलदार डहार ले करीब 785 पैकेट अवैध धान ला जब्त करे गिस। एमे 40 पैकेट धान उतारते समय ही क्राइम ब्रांच के अधिकारी मन वहां छापा मार के तत्काल कार्रवाई कर दे रहिन। देवभोग ब्लॉक के करलीमुड़ा गांव में कुल 825 पैकेट धान ला जब्त करे गे हे। धान से भरे पिकअप वाहन ला भी देवभोग थाना में जब्त करके वहां रख दे गे हे। फिलहाल आरोपी मन से पूछताछ करके जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर म एसपी ह पुलिस के गश्ती दल ला चौक चौराहा म रुक के लोगन से बातचीत करे के दिन निर्देश, जेखर से पुलिस के प्रति लोगन म विश्वास बनाए म मिलत हे मदद। सूरजपुर जिला में अपराध ला रोके बर पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर डहार ले विजुअल पुलिसिंग के प्रति जूनियर अधिकारी मन ला निर्देश जारी करे गे हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि चौक चौराहा में पुलिस के अधिकारी मन ला गश्त के दौरान स्थानीय लोगन मन से बातचीत भी करना चाहिए और उनसे एक अच्छा व्यवहार भी बनाना चाहिए, ताकि असामाजिक तत्व मन के बारे में जो भी जानकारी है वो स्थानीय लोगन मन से पुलिस ला आसानी से प्राप्त हो सके। एखर बाद मुख्य चौक चौराहा में लगातार पुलिस के मौजूदगी देखे जात हे। वहाँ 5 से 10 मिनट तक रुक करके पुलिस के अधिकारी मन लोगन मन से चर्चा भी करत हें। एखर से आम लोगों के बीच में पुलिस के विश्वास बढ़े हे। संगे संग होटल या सार्वजनिक स्थान के लगातार जांच के कार्रवाई में भी विस्तार होए हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि एखर से सीमावर्ती इलाका में अपराध ला रोके में निश्चित रूप से मदद मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। देवभोग म किसान मन प्रति एकड़ सिर्फ 9 से 10 कुंटल धान खरीदी के विरोध म करिन नारेबाजी। सरकार के घोषणा के अनुसार प्रति एकड़ 21 कुंटल धान खरीदी के करिन मांग। गरियाबंद के धान खरीदी केंद्र में किसान मन आज अलग-अलग बात ल लेकर के विरोध करिन और धान बेचे के बारे में फैसला करिन कि ओमन मन प्रति एकड़ 9 कुंटल धान के जोन खरीदी के प्रक्रिया होवत हे, ओकर विरोध में अपन धान ला नइ बेचही। देवभोग ब्लॉक के घुमरगुड़ा लाटापारा खरीदी केंद्र में किसान मन काफी देर तक के विरोध करत रहिन हे। एमन के कहना रहिसे कि अनावरी रिपोर्ट के आधार में जोन फसल के रकबा हे, ओखरे अनुसार धान खरीदी होना चाहिए। देवभोग के 10 खरीदी केंद्र में प्रति एकड़ 9 से 10 और 11 क्विंटल धान खरीदी के जौन नोटिस जारी करे गे रिहिसे, ओखर से ही किसान मन खास तौर से नाराज रहिन हे, अपन विरोध प्रदर्शन करत रहिन हे। फिलहाल इस संबंध में प्रशासन के लोगन मन किसान मन से चर्चा करके समस्या के समाधान के प्रयास करत रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन नवा समाचार संग मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue Kotkar, बाबू काम बोलता है। मिलो ओखर से जेन जीना सिखा दय, नवा रद्दा दिखा दय। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।